जब 10 साल का बाळक एक 45 साल की विधवा लुगाई का हाथ पकड़ के न्यू कह दे, के ज्ञान भागवान है, इब उल्टा आ गया मैं। के ज्ञान सै बाळकां की माँ? अर वह सारी बात बता दी जो एक दूसरे की बस बीर मर्द नै पता हो सकै है। न्यू सिद्ध होए पाछै के यो तो इसके पति का हटकै जन्म हो गया। इब या 45 साल की विधवा लुगाई इस 10 साल के बाळक के गेल के रिश्ता राखैगी? इब यू बाळक अपणे ईब के जन्म के माँ बाप गेल रहवैगा, अर पछले जन्म की घरआळी अर बाळकां गेल अपणा जीवन जीवैगा। अर दोस्तों, एक केस तो इसा भी आया था कि जड़ै जो पछले जन्म के निशान थे शरीर पै, वह इस जन्म में कती नू के नू बण के आगे थे। अर यो केस अंग्रेजां नै इन्वेस्टिगेट करा था अर उनके पल्लै भी कुछ नहीं पड़्या, वह भी इस केस नै नहीं सुलझा पाए। तो आओ देखें अपणे हरियाणा की कुछ इसी कहाणी। शुरुआत करें एक बड़ी इमोशनल कहाणी तै। झज्जर के गोयला कलां गांव का बस 2 साल का बाळक देव, उसतै एक दिन पड़ोसियां नै पूछ लिया कि भाई, तेरे पापा के नाम है? तो उसनै कह्या, ओम प्रकाश। यो नाम सुण के सारे ओड़ै बैठे हंसण लाग्गे, क्योंकि यो तो देव के बाबू का नाम था ही नहीं। पर देव के बाबू नै घरां जाके जब पूछ्या कि भाई, तन्नै ओम प्रकाश नाम क्यों बताया? तो देव नै हटकै फेर न्यू कहा कि मेरे बाबू का नाम तो ओम प्रकाश है। तो उसके बाबू नै पूछ्या, फिर तेरा के नाम है? कि मेरा नाम है परविंदर। अर अगली बात देव नै खुद ए कह दी कि मेरे गांव का नाम है पूठ कलां। इस 2 साल के बाळक की सारी बात सुण के पूरा परिवार अचंभित रह गया जब इसनै बताया कि यो तो मेरा अगला जन्म है, पछले जन्म में मेरा नाम परविंदर था, मैं पूठ कलां गाम का था अर मेरी मौत फाटक क्रॉस करदी हाणा रेल के नीचे आके होगी थी अर मन्नै ईब तो पूठ कलां लेके चालो। इस बात की जिद इस 2 साल के बाळक नै ला दी। कुछ टाइम पाछै जब इसके घरआळे इसनै अपणे गेल्यां पूठ कलां गाम में लेके गए तो इसनै रास्ता भी खुदे बताया अपणे घर का अर अपणा घर भी खुदे टोह लिया। जब यो अपणा घर टोहण लाग रहा था तो इसका जो पछले जन्म का काका था, वो ओड़ै पहुंच गया। तो उसनै पूछ्या, भाई, तू के कर रहा? तो इस बाळक गेल्यां जो बड़े थे, उन्नै बताया कि यो तो नू नू कहवै है कि मैं पछले जन्म का परविंदर हूँ, पूठ कलां गाम का, रेल के नीचे आके मैं मर गया था। उसनै कहा कि भाई हाँ, यो कांड म्हारे परिवार में होया तो जरूर था, पर हम क्यूकर मान लें कि यो बाळक सच कह रहा है अर तम भी सच कह रहे हो? या सुण के उस बाळक नै सारी की सारी वह बात बता दी कि आड़ै म्हारा ट्रक खड़ा होया करदा, आड़ै म्हारै भैंस थी, या बात, वो बात, जो एक परिवार के मेंबर नै पता हो सकै है, वह सारी बात उन तक बता दी। तो उनका भी पक्का हो गया कि भाई हाँ, यो तो म्हारा पछले जन्म का परविंदर उल्टा आ गया। पर इस छोरे नै अपणे माँ बाप किते भी अपणे कुणबे में नहीं दिखे। तो उन्नै पूछ्या कि मेरे माँ बाबू कड़ै हैं? तो उसके काका नै बताया कि भाई, वै तो रोहिणी रहण लाग्गे, ओड़ै शिफ्ट हो गए थे। अगली बात नै दोस्तों, कान्नां तै नहीं, दिल तै सुणियो। जब यो बाळक रोहिणी ले जाया गया इसके पछले जन्म के माँ बाप धोरै, तो उसनै देख्या कि इसका बाप तो बीमार लोट्या है अर माँ बालकनी में बैठ के बाळ बाहण लाग रही है। तो उसनै जांदे कह्या, मन्नै तेरे तै कै बै कह ली, या चुन्नी सिर पै ढक ल्या कर। अर इतना सुण के इसकी पछले जन्म की माँ के आंख्यां में आंसू आ गए, क्योंकि परविंदर इस तै या बात कह्या करदा। अर या अचंभित भी होगी साथ साथ कि इस बाळक नै या बात क्यूकर पता। तो इस छोरे के पछले जन्म के काका नै बताया कि यो तो नू नू कह रहा है और हमनै सारी बात पूछ ली, अपणे घर की सारी बात इसनै पता है, यो तो असली में म्हारा परविंदर उल्टा आ गया। न्यू सुण के इस जन्म के तो देव अर पछले जन्म के परविंदर की इस माँ नै छोरा अपणे गले लाकर खूब रोई। वह पछली सारी बात बतलाई जो ये दोनों माँ बेटा आपस में करया करदे। पर दोस्तों, कर भी के सकै थे, सच्चाई तो यू पुतला है हाड़ मांस का, आत्मा तो किसे नै देखी नहीं। जब यू देव नू कहण लाग्या कि मैं तो माँ तेरे धोरै रहूंगा, तो इसके पछले जन्म के माँ बाबू नै समझाया कि भाई, ईब तेरा जन्म इन धोरै हो गया, तो तेरा हक भी इन धोरै रहण का है। तू कोड्डे भाग, कोड्डे पै जा, हम भी तन्नै अपणे बेटे की ढाल ट्रीट करेंगे। तेरा घर यो भी है अर ओ भी है, आज तो तेरे दोनों घर हैं। अगला ओ किस्सा, जड़ै 45 साल की विधवा लुगाई नै 10 साल के बाळक राहुल के रूप में अपणा पति उल्टा मिल जा है। जिला पलवल, गाम गढ़ी पट्टी। 10 साल का राहुल अपणे बाबू गेल्यां अपणी बड़ी भाण के ससुराल बिड़ोकी गाम में मोटरसाइकिल पर जाण लाग रहा था कि जब खिरबी गाम रास्ते में आया तो राहुल नै कह्या, पापा, मेरे गाम का राह आ गया। इसके बाबू नै सोच्या, बाळक है, कुछ भी बक दे यार, या बात अनसुणी करके आगे बढ़ गए। पर जब ये उल्टे आवैं थे, हटकै खिरबी गाम का रास्ता आया, तो इस बाळक नै जिद पकड़ ली कि पापा, मेरे गाम का राह आ गया अर मन्नै तो ओड़ै जाणा है। अर अपणे बाळक की जिद आगै झुक के जब इसनै मोटरसाइकिल बांसवा can घुमाई अर एक नहर धोरै बाबू बेटा पहुंचे, तो राहुल नै हांगा करके मोटरसाइकिल रुकवा ली अर रुकदे मोटरसाइकिल कूद के मोटरसाइकिल पर उतर के घर कान्या भाज लिया और उसका दरवाजा खटखटा दिया। इस घर में तै जब एक 45 साल की विधवा लुगाई लिकड़ के आई, तो या लुगाई इसनै अपणी घरआळी बता दी अर इसके बाळकां नै अपणे बाळक कहण लाग्या। इस छोरे की अगली बात सुण के बाकी सब तो हैरान थे, पर या लुगाई आंख्यां में आंसू ले ले रोण लाग रही थी, क्योंकि सब तै बड़ी असमंजस की स्थिति इब इसे लुगाई तै पैदा होण आली थी। इस छोरे नै कह्या कि मेरे पाछले जन्म का नाम धनराज था अर मैं इसे घर में पैदा होया था, लेकिन जब मैं ट्रैक्टर लेकर चंडीगढ़ तै आण लाग रहा था तो मेरी मौत एक सड़क हादसे में होगी थी। पर फिर भी इनके घर आलां नै यकीन नहीं होया कि इतनी बात तो भाई किसनै पता हो सकै है। तो जब इस छोरे नै अड़ोस पड़ोस के रिश्तेदारां के सबके नाम बता दिए अर कुछ इसी बात भी बता दी कि जो सिर्फ इसनै अर इसकी घरआली नै पता थी, तो सब नै यकीन हो गया कि भाई हाँ, यो तो अटकै पुनर्जन्म हो गया धनराज का इस छोरे के रूप में। चलो, सब खुश थे कि धनराज राहुल के रूप में उल्टा आ गया, पर सब तै बड़ी इमोशनल उथल पुथल इस लुगाई तै पैदा हो गई थी कि इस 10 साल के बालक के गेल मैं के रिश्ता राखूं। दोस्तों, इब जब भी यो छोरा इनके घरां जावै है, इन दोनों परिवारां के बढ़िया आण जाण हो गए, तो या एक औरत है ज्यूकर एक पत्नी अपने पति के पैरां कै हाथ लगा के आशीर्वाद लिया करै, नू इसतै आशीर्वाद लेवै है। अर जब दूसरे बैठे हो तो इसतै घूंघट भी करके राखै है। अर जो छोरे के बालक हैं पिछले जन्म के, वह भी इसनै पैरां कै हाथ लगावैं अर इसका खूब एक जो पिता का सम्मान होया करै, नू इस छोरे नै सम्मान देवै हैं। अगला किस्सा ओ दोस्तों, जो पिछले जन्म के निशान थे शरीर पे किते किते, वह न्यू के न्यू इस जन्म में भी आगे। अर या बात डॉक्टर नै भी चेक करी, उनके भी समझ में नहीं आई। आगरा के पास में एक गांव है बाड़, अड़ै एक बालक पैदा होया, नाम धरया टिट्टू सिंह। इस टिट्टू सिंह के होंदे शरीर पे कड़ी कड़ी निशान थे अर खोपड़ी के पाछे एक बहुत बड़ा सा निशान था। किसी के भी समझ में नहीं आया कि ऐसा क्यों है, लेकिन जब यो बालक बड़ा होया तो इसने बताया कि मेरा तो अपना पछला जन्म याद है, मैं गुंडा होया करता, जितने भी निशान हैं ये उसी टाइम की लड़ाई लुड़ाई में मेरे लगे थे। और जो पाछे तम यो देखो, मेरी मौत गोली लाग के हुई थी, और यो जो निशान है सर के पाछे, यो उसे का निशान है। जब या बात फैली, फैली, फैली के भाई एक इसा केस है जिसमें पछले जन्म की याददाश्त के साथ साथ बर्थ मार्क भी न्यू के न्यू इस जन्म में आगे हैं। तो एक अंग्रेज डॉक्टर एंटनी मिल्स, जो इसे पुनर्जन्म के केसां नै इन्वेस्टिगेट करया करदी, इंडिया I इस बाड़ गाम में, और उसने सच में चेक करया कि इसका जो गोली के पाछे जो निशान है, वो सच में गोली का निशान था। जो इसकी खोपड़ी की हड्डी थी, वह थोड़ी पाछे, जो नॉर्मल हमारी है, उससे थोड़ी पाछे हो रखी थी और कति नॉर्मल काम कर रही थी। एंटनी मिल्स के पास इस केस का कोई जवाब नहीं था कि इसकी हड्डी थोड़ी पाछे क्यों है और यो निशान इसका आ कित तै गया। आखिरी में एंटनी मिल्स को भी या बात मान के कि हाँ, पुनर्जन्म होवै है, अपने देश में उल्टा जाना पड़ा। उस दौरान कोई भी साइंटिफिक एक्सप्लेनेशन इस केस की नहीं थी। दोस्तों, हरियाणा की जानकारी की आड़ै क्लिक करके इस प्लेलिस्ट पर हिडन हिस्ट्री ऑफ हरियाणा आड़ै देख लो, बहुत सारी मजेदार इसी इसी वीडियो आपनै मिलेंगी। या वीडियो किसी लगी, मन्नै कमेंट करके जरूर बताइयो। आप सबका बहुत बहुत धन्यवाद या वीडियो देखण।